तुंहर संगवारी हो। मैं आप मन के छत्तीसगढ़िया मोटा भाई। संगवारी हो, अभी ढाबा में चाय पिए बर रुके रहेन। ये हमारे लाडो रानी इसी में जा रहे हैं। हालत बेचारा बहुत खस्ता हो गया, लेकिन का करबो संगवारी। संगवारी हो, कम से कम टोल गेट के सामने में रेस्ट करत हन, काबर कि जहाँ जात हन वहाँ अभी जगह नहीं मिले। हमन बहुत जल्दी पहुँच जाबो, ओकर कारण अभी रेस्ट करत हन। ये जगह टोल प्लाजा बसना के पहली वाला। और देखो नज़ारा रोड के। फिर संगवारी हो, सफर पूरा करते हुए हम तो जहाँ जात रहे वहाँ तो पहुँचने वाला रहे हैं। और संगवारी हो, थोड़ा दूर सफर करे के बाद हमन तो पहुँच गए रहे बंदुर्गा भतकुंदा गाँव के। अभी संगवारी हो, जोग नदी के नीचे से जाथे वो वाला गाँव, सांकरा कवर करके। फिर संगवारी हो, मैं तो नहा के रेडी हो गए रहे। संगवारी हो, आप मन ले गाँव के नज़ारा, ये देखो, ये चिरई उड़ावत संगवारी हो। गाँव संगवारी हो, बंदुर्गा। ये देखो संगवारी हो, इतना बड़े शेड है। पहले तो आए रहे तो इतना बड़े शेड नहीं रहिस लगे हुए, अभी बन गया संगवारी हो। ये सामने जो दिखत है ये वाला, ये अपन के बनत है धर्मशाला। संगवारी हो, जैसे कि आप मन आथो, रात निकाल के आथो, अगर दिन में आथो, अगर रात में आप मन ला जाना नहीं है घर, यहीं रुकना है, तो धर्मशाला आप मन के काम है। ये जितना दिखत है संगवारी हो, चूल्हा बने हुए हैं, ये सारा चीज काम आथे अभी। तो संगवारी हो, इच्छा पूर्ति होथे त यहाँ लोगन मन ह अपन श्रद्धा अनुसार बकरा या मुर्गी अर्पित करथे अउ प्रसाद के रूप में यही बैठ के ग्रहण करथे संगवारी हो। अउ मान्यता ये भी है कि यहाँ के प्रसाद ला लेके घर नहीं जाना है, यहीं ही खाना है। तो संगवारी हो, बिहना नहाए के फायदा ये होथे संगवारी हो कि माता रानी के मंदिर ला झाड़ू पोछा करे के अवसर मिलिस संगवारी हो। यहाँ के जो पंडा बाबा है वो बहुत पुराना है, ओला मैं पहली से जानत रहे हूँ, तो वो मंदिर में गए हूँ तो मोला झाड़ू पोछा करके सहयोग करे के अवसर दिस हे संगवारी हो। ओकर बाद पंडा महाराज जी ह तो माता रानी ला स्नान ध्यान करात रहिस हे। संगवारी हो, बने रहो वीडियो में। आज आप मन ल दिखाबो कि माता रानी के स्नान ध्यान होथे, पूजा पाठ कैसे होथे, तो बने रहो वीडियो में। फिर संगवारी हो, माता रानी के तो स्नान ध्यान हो गए रहिस हे, पूरा तैयारी हो गई रहिस हे। तो फिर घंटा नगाड़ा के साथ में संगवारी हो, माता के आरती होइस हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह यहाँ। और यहाँ हर दिन संगवारी हो ऐसी ही माता के पूजा आरती वगैरह होथे संगवारी हो। तो जो जो श्रद्धालु के मन में इच्छा जागत हे संगवारी हो, और आप मन ला बता दो कि ये जो धागा दिखत हे संगवारी हो, ये हरे संगवारी हो जो वाइट वाइट करके जो धागा दिखत हे, गेरवा बोलथे जेला, ये मान्यता मांगहू त संगवारी हो, एला आप मन ला पहली अर्पित करे पड़थे माता रानी ला, तो आप मन के जो इच्छा पूर्ति हो जाथे, तो फिर आके आप मन ला जो भी है श्रद्धा स्वरूप भेंट करना पड़थे संगवारी हो। फिर मैं तो मंदिर में ही बैठ के थोड़ा भजन कीर्तन के आनंद ले रहे हूँ संगवारी हो। तो फिर संगवारी हो, हमन तो मंदिर से निकल गए रहे संगवारी हो, जहाँ जात रहे दलदली करके जगह संगवारी हो, जिहाँ साथ में रहिस हे, ओमन ला काम रहिस हे, वहाँ कुछ आँख वगैरह के इलाज कराए बर जात रहिस हे संगवारी हो। तो फिर हमन वहाँ से भी निकल के घर वापसी के समय पटेवा में रुक के चाय नाश्ता करें संगवारी हो, काबर कि दिन बहुत ज़्यादा हो गए रहिस हे और भूख भी लगत रहिस संगवारी हो। फिर हमन आगे सफ़र करत रहेन तो तुमगांव के पास हमर गाड़ी ओवर हीटिंग होत रहिस संगवारी हो, तो पीपल छाँव के नीचे मोर गाड़ी तो लगा दे रहे हूँ, रेस्ट करात रहे हूँ मोर गाड़ी ला, काबर कि गाड़ी अच्छा रही तो संगवारी हो सफ़र के आनंद भी अच्छा रही। तो फिर ऐसे ही करत करत संगवारी हो हमन तो घर आ गए रहेन। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके बताओ।